सेवा भायार भाविक भक्त आणि तांडे तांडेती आये हुये शे हसाबी नसाबी, डाये साळे, तरुण लावा लष्कर, हरपणी रुपया बेटी जो कुमारी याडी बेने। महाराज जसे बसर को। तो आपण ये नगरीर माही शे, सेवा भाया जयंती निमित्त आपण आता जमगे छा। चव्हाण साहेब। सेवा भायान एकच अरदास करिया ए ठकाळे पर। ए सेवा भाया, मारे समाजेन हरो भरो रखाडेस। आणि जत लात मार हे वत पाणी काढेर ताकत मार समाजेर माही रे देस। करताईन वो सेवा भाया आणि मार्या मायाडीन अरदास करेवाळ छा। करताईन कहेर छा। सेवा भाया, आपणेन काई एके वचनेर माही कोनी समजावो। सेवा भाया आपणेन 50 ते 53 भाषार माही आणि उपदेश करगो। सेवा भाया काई केगो? मारे गोरून केसू ला नाही म रायू। मारे गोरूर गोरवट राज लायू। करा हे मारे गोरूर गोरवट राज, जन मारो समाज धोळे झेंडा हेटा आ जाय, जनच मारे गोरूरो राज आ जाय। सेवा भाया केगो, रपिया कटोरो पाणी वग जाय। देखरे तो तम हमार, 20 रुपयान एक बॉटल लेगीत पाणीर। रपियार 13 चणा वग जाय। देखरे तो लोक चकना खायेवाळ फुटाना कतरा रारे जो कोणी। ये सारी वाते मारी सेवा भायारी आज घडगी छ। आणि घडरी छ। आज सेवा भाया काई केगो? बापे ते बेटा भारी पड जाय। भाई भाई म झगडा हिय। सासू बोडीर माही झगडा हिय। हा। अन गली गलीन नायक हे जाय। देखरे तो हम तम हमार गली गली नायक हेगे छा। कोई केरी केनी विचार कोनी रेगो छा। नानक्या कुण, मोठो कुण, मान मर्यादा कोनी रेगे करताईन वो सेवा भायान हाक मारा। करू प्रार्थना सेवालालेर, धुरीवाळेर, गादीवाळेर, जत चाली ह तारो गजेर वत, काही चालेनी काळेर। करू प्रार्थना तोडावाळेर, धुरीवाळेर, मोतीवाळेर, जत चाली ह तारो गजेर वत, काही चालेनी काळेर। जगदंबे मातोसरी। सद्गुरु सेवालाल। तपेश्वरी रामराव। बाल ब्रह्मचारी योगानंद। ईश्वर सिंह भगवान की। बोलो रे भाई सब संतन की। वाजा। कत वाजा तार थाळी नंगारा, कत मंडी तारी पाल। कत वाजा तार थाळी नंगारा, कत मंडी तारी पाल रे। ए सेवा भाया, कत वाज तार थाळी नगारा, कत मंडी तारी पाल रे। ए सेवा भाया, तू पालेर माही रेन चलगो, मारे समाजेन उपदेश करन चलगो, आणि लदणीर माथे माहितीये, मारे गोरमाटी समाजून व्यापार काई करताय छू, ते समाजे शिकावो। कत वाज तार थाळी। आयो छू तार चरणे मा। लंगडी छ तारी पाल रे। तू गोरूरो सरदार हेन चलगो। आणि मारे समाजेन एक उपदेश करगो। सेवा भाया, मारे समाजेन खूप आछी वातेर बाई। जाऊन वाजायला रे। अरे कुठं हात आहे? बरोबर बोल तू बघा। हे 501 रुपया और सिस्टम सुंदर वाजाय करतानी। हा? वो जोडी। Yes, yes. Yes. Raju Pawar sir. Raju Pawar sir, आपणे कार्यक्रमेन साऊंड सिस्टीम मस्त वाजारे करन, ओंदुर सामुती 551 रुपया मानधन मळच। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ समाधान चव्हाण, इंदूर सामुती, ए भजन सामळताणीन 51 रुपया मानधन मळच। धन्यवाद, धन्यवाद। आणि सेवा भाया काई केगो हमनेन? ए गोरमाटी हो, जे दखारो छ, ओरे लार काई जपमेला छ, धुंडते रीजो। हम, हा, वो वाते आपणेन समजी कोनी मार सेवा भायारी। जे दखारो छ ओरे लार काई जपमेला छ, ऊ जर तमनेन कळ जाय, तो तमनेन खरं गोरूरो गरोट रा जाय वाळो छ। वात करा समझे, लोक दखावच एक आणि काम करच एक। मुंडे पर एक बोलच आणि माघारी एक बोलच। वर सारू सेवा भाया केगो छ, जाणजो, छाणजो आणि पचच माळजो। अंडा जाणन लीजो वातेन। लोक तमारो को वापर करिये, वो जाणो, पण समजो आंगडिया। आणि वर प्रॅक्टिकल माही वना अजमान देखो, ऊ सेवा भाया केगो छ। करताईन के अर्थ, कत वाजता। ए सेवा भाया, तू मारे समाजेन घणो सुधारन चलगो, गोरूरो गोरोट राज आयर सपना करन चलगो, आणि मारे सेवा समाजेन आज घणी काही वातेर उपदेश देन चलगो। बना बळदेरी गाडी चाला जाय, चार चार कोसे पर एक एक दिवो रिय, वो वात हमार समाजेन समजी कोनी। बना बळदेरी गाडी चाल जाय, चालरी छ, बना बळदेरी गाडी चालरी छ, फोर व्हीलर देखरे छ आपण, बना बळदेर छ। चार चार कोसे पे एक एक दिवो लाग जाय, ओर अर्थ काई छ? जना मारे तालुका जिल्लार माई एक एक आमदार खासदार हे जाय मारे समाजेर, जना चार चार कोसे पर एक एक दिवो लाग जाय। दिलीर खबर गलीन आ जाय। वाट देखरे छा, एक मिनिटेर माई फोने पर मेसेज आव जाव छ दिल्ली ती गलीन, आज काई चालरो जको छे आपणेन व्हॉट्सएपेर माध्यमेती कळ जाव भियाओ। करताईन, वो सेवा भायार उद्देश, ई चालू भजन सांभळताईन, राजेश जाधव, रेणु प्रिंट्स मॅनेजर, 51 रुपया, प्रभाकर घुगे, इंदूर सांती 51 रुपया, श्याम भाऊ राठोड, इंदूर सांती 51 रुपया, रमेश भिया चव्हाण, इंदूर सांती 51 रुपया। तम एके हातेती दिने, सेवा भाया तमने 10 हातेती दिये। चालू करमेन सुरुवात। हमारो मित्र नारायण आडे, मॅनेजर, इंदूर सांती 51 रुपया मान धन मळोच। सेवा भाया वन हनुच सद्बुद्धी द। ये कार्यक्रमेन भजनेरो अच्छे नवीन दिलेर माही, प्रॅक्टिसेर माही साथ देरेच मन आणि ओर साथो साथ वंदू सांती 51 रुपया मळच वंदून। सेवा भाया हरो भरो रखाड करताईन मार गोरमाटी सेवा भाया केगोच। गोरमाटी, वेळ आई शेवटी, अब तरी जागो रे। जर जाग जायो तो तमारो फायदो वाळोच, नतर खाये पियेर माही जर हम वगे तो लोक हमारो हनुच फायदो लेवाळोच करताईन मारो इतिहास कोनी लखायो। ए सेवा भाया, तू तो लढणीर माध्यमे माईती व्यापार कीदो। ये राजेती ओ राजेन घऊ चावळेर माल पुचायो। लोकुन वाट बतायो। नुणेर चव ये राजेती ओ राजेन येचो। आणि शेती मोठो अधिकार मारे सेवा भायारो छ, पण मारे सेवा भायारो इतिहास कोनी लखेम आयो। मारो इतिहास फक्त मौखिक छ, लेखिक छेई, लखेवाळो चुकीरो लखनाको, करताईन मारो सेवा भायारो इतिहास दाबनाके। ये चालू भजने पर हमारो श्याम भाऊ, राम भाऊ राठोड, इंदूर सांती 51 रुपया मळच, मान धन, धन्यवाद, धन्यवाद। करताईन काई केहेर छ, तारो इतिहास जर लखावो रे तो बारीक बारीक बाल बच्चा आज पुस्तकेर माही वाचन के ते मारे गोरूरो इतिहास काई छ। तम देखो तो छत्रपती शिवाजी महाराजेरो इतिहास महाराष्ट्रेम छ, चौके चौकेर माही घोडे पुतळा छ। मारो सेवा भाया घोडे पछ हेतो। मारो सेवा भाया तोळाराम घोडे पछ हेतो। मारे सेवा भाया हातेर माही तलवार हेती। कत चलगी तार तलवार? तम तो केरे तो सेवा भाया भमियार मुंडी काटो। कु केती काटो भा, ये वातेर लार एक अभ्यास करेर वात। हातेती काटो काई? हातेती मुंडी कटावच काई भिया? कटायनी। पछ मारो इतिहास दाबनाके। सेवा भाया, तोळाराम घोडे बेसन भमियार मुंडी काटो तो, हैदराबादेर लढाई रमतो। केपर लढो तो? 52 भेरू 64 जोगणी सेवा भायार संरक्षण करती ती। आणि वो हैदराबादेर माही लढाई रमेर बाद प्रत्येक राजार माही मारा गोरमाटी, प्रत्येक राजार माही समाजेती युद्ध करतानी आंग दिल्लीर किल्ला गोच आणि दिल्लीर माही धोळो झेंडा फडकान असे अख्खा भारतेर माही परिभ्रमण किदोच। असो मारो सेवा भाया क्रांतिकारी हेतो, करताईन केच, तारो इतिहास कोनी लखायो। तारो इतिहास कोनी लखायो रे, गोरमाटी करतानी आको दन आयो रे। तारो इतिहास कोनी लखायो रे, गोरमाटी। तारो इतिहास कोनी अरे समाज मारो हेतो शूरवीर। डुंगर खोळान रेते ते मार गोर। हाई वात केरी ध्याने माई आय रे गोरमाटी। तारो इतिहास कोनी तारो इतिहास कोनी लखायो रे गोरमाटी। करतानी दन असो आवगो छ। केहेन तो छा म आखा भारतेर माही 10-12 कोटी छा केरे छा गोर केहेन। भारी येळा लागरी ये केहेन। ए सेवा भाया, घणो टाइम लागरो छ। शेती मोठो शूरवीर छी तू। शेती जास्त लोकसंख्या छ तार। पण लोक तारो वापर करे, वापर। समाज मारो हेतो शूरवीर। डुंगर खोळान रेते ते मार गोर। हाई वात केरी ध्याने माई आय रे। तारो इतिहास कोनी ई भजन सांभळताणीन अंकुश दादा भिया दानवे पाटील, इंदूर सामती 101 रुपया मानधन मळच। नंदू राठोड, ए भिया सामती सुद्धा 51 रुपया मानधन मळच। अमोल राठोड, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया मानधन मळच। रामभाऊ मामा, इंदूर सामती 201 रुपया मानधन मळच। लक्ष्मण पाटील गायकवाड, नगरसेवक, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया मानधन मळच, 101 रुपया मानधन मळच। सेवा भाया, इंदून हनु सद्बुद्धी दिला आणि आछे मार्गेन चालेत। करताईन केचा, गहू चावळेरो रे कीदे व्यापार। आवडी पलजणी लागे मार गोरा। आई वात केरी ध्यान माही आया रे। तारो इतिहास कोणीला। अरे सिंधु संस्कृतीर हम गोर माटी। सपाडन मेले हमार गोर घाटी। आई वात केरी ध्याने माई। तारो इतिहास कोणीला। हा, हा। सिंधू संस्कृतीर हम छा गोरमाटी। या काळातले नाही आम्ही। सिंधू संस्कृती 1000 वर्षापूर्वीचा इतिहास सांगतो। हडप्पा संस्कृती, मोहनजोदडो संस्कृती, ही संस्कृती मोहन नायक, मोहन नायक हे आमच्या बंजारा समाजाचा खूप मोठा व्यापारी होता, पण लिहिणाऱ्यांनी चुकीचं लिहिलं, म्हणून आमचा इतिहास दाबण्यात आलेला आहे। या पृथ्वी तलावर जर सगळ्यात आधी पाय ठेवला असेल तर या गोर बंजारांनी ठेवलेला आहे, म्हणणारे काही म्हणतील, म्हणून आमचा इतिहास सगळ्यात भारी आहे। सेवालाल, सेवालाल रे आसो शूरवीर। घोडे पर सवार ओर हातेम तलवार। ओ भमियारी मुंडी कटायो रे। तारो इतिहास कोणीला। अरे मारे समाजेरो आसो हेतो शूरवीर। ओरो नाम हेतो लाखा गोर रे। दिदीला बळदेर जोड हेते ओर। ओ वाटे परोड बळाय रे। तारो इतिहास कोणीला। मारे समाजेरो आसो हेतो शूरवीर। माझ्या समाजाचा असा एक शूरवीर माणूस होता, त्याचं नाव होता गोरा बादल। आणि गोरा बादल आणि राजा आणि हे शूरवीर होते। महाराणा प्रतापाच्या युद्धामध्ये हे त्याचे सेनानी होते। आणि गोरा बादल या मैदानामध्ये जंग लढताना स्वतःचं मुंडकं कापल्या गेलं, तरी पण मागं सरले नाही। असे बंजारा समाजाचे शूरवीर होते, म्हणून आमचा इतिहास लिहिला गेलेला नाहीये। करताईन मारे समाजारो इतिहास कोनी लखे माय। करताईन केचा, आजो, आजो रा खेलाडी बदन माय, आजो। अरे नामे तीन नळो पोती वासर। आळू लागत पोहरण सोना रे। आजो भाया भाया। हो, हो, ए भजने करताणी नांगेरो भजन आपण महाराजे। म सोपायवाळा छा। बोलतू बोलतू काई चुकीर शब्द चलगे तो नानक्या भाई करन माफ कर दियो, असा अपेक्षा करतो हो। ये भजन सामळताणीन श्री स्वामी समर्थ नारेगाव इंदूर समिती 101 रुपया मानधन मळाचा आणि एवं